जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप सब मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ला देखबो विस्तार ले। प्रदेश म धान खरीदी के मसला अभी गरम हे। कांग्रेस अउ भाजपा म एला लेके जुबानी जंग चलत हे। पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह कहिस के छत्तीसगढ़ के सीएम हे भूपेश बघेल अउ केंद्र से बात करंव मैं। दाना दाना धान खरीदी के वादा करय कांग्रेस अउ वादा पूरा करय भाजपा। रमन सिंह कहिस के 2500 रुपया म धान खरीदी के वादा करय कांग्रेस अउ पूरा करय भाजपा। त उहें कांग्रेस ह भाजपा ल किसान विरोधी बतात कहिस के भाजपा के विधायक अउ सांसद मन ल धान मसला म केंद्र से बात करना चाही। भूपेश बघेल आरोप लगात कहिस के धान खरीदी ऊपर घड़ियाली आंसू बहात हे। प्रदेश भाजपा केंद्र ल 60 लाख मीट्रिक टन चाउर खरीदे बर रमन सिंह ल लिखना चाही। केंद्र कति ले समर्थन मूल्य म मात्र 53 रुपया के इजाफा ऊपर भूपेश बघेल केंद्र ल आड़े हाथ लेवत हुए कहिस के अइसे म कोन मुंह ले भाजपा के सरकार किसान के आय दोगुना करे के बात कहत हे। बता दन के प्रदेश म कई जगह बारदाना के कमी सेती खरीदी केंद्र म ताला लग गे हे। एफसीआई कति ले चाउर नइ उठाए ले कस्टम मिलिंग, एमएसपी म राज्य म धान खरीदी प्रभावित होवत हे। बात करबो